दत्ता गार बेदा अदल टोपी त्यार बेदा शीशन दत्ता गार बेदा अदल टोपी त्यार बेदा अदल मैये सूबेदार गर्द नानी थंग में यार अदल मैये सूबेदार गर्द नानी थंग में यार शीशन दत्ता गार बेदा अदल टोपी त्यार बेदा शीशन दत्ता गार बेदा अदल टोपी त्यार बेदा अवे समये सूबेदार गर्द नानी थंग में यार अवे समये सूबेदार गर्द नानी थंग में बेदा हवे से टोपी त्यार बेदा हवे समये सूबेदार गर्द नानी थंग में यार हवे समये सूबेदार गर्द नानी थंग में हार यूट्यूब चैनल एजाज अली गरानी व्हाट्सएप नंबर 030032658883 राडो वाटे दस्तानी हवे समये जमींदार